दे पवन, ट्रैक्टर आला तै बात करके और इसका भरत करवा दे। इसका भरत हो जाएगा ना, फिर न्यू है, इसमें यो अड़ंगा से सारा जा दब और कबाड़ खत्म हो जाएगा। अंकल जी, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। वो अंकल जी, हाँ। एक है ना इस गांव में संजय नाम का लड़का रहवै है। संजय नाम का लड़का रहे है? हाँ, आप जाणो के उसने? बेटा, संजय नाम का लड़का रहे है, मैं जाणू, के काम तने? संजय है, उसके पापा का नाम पवन है। अब मन्ने उससे मिलना है। तन्ने मिलना है? हाँ। क्या खातर मिलना तन्ने उससे? के काम है? वो मन्ने काम है अंकल। तो काम तो बता मन्ने, किमे काम सै वो बता मन्ने। वो जरूरी काम है, मन्ने उससे मिलना है, मन्ने एड्रेस का ना बेरा। या कोई बात थोड़ा हुई, अब जरूरी काम है, मन्ने उससे मिलना है, किमे काम बताओ जब तो बताऊंगा। और रही दूसरी बात, जो संजय है ना, वो मेरा ही छोरा है, मैं हूँ पवन। अच्छा पापा जी। हाँ। मेरा नाम ना मनीषा है, ठीक है? अर ना मैं न्यू कहूँ कि संजय गेल ना मेरा ब्याह करा दो। हैं? हाँ। बावली होगी के? किसी पागल बात करण रही है? तन्ने न्यू बेरा है? संजय के पापा हो तो मेरे भी पापा लाग गए ना। संजय का पापा हूँ मैं, तेरा पापा लाग्या क्यूकर? तन्ने न्यू बेरा है कि नहीं, संजय ब्याह राख्या है। मन्ने बेरा है। बेरा है? फिर भी ना मैं संजय गेल ब्याह करूंगी। बेटा, पहले सोच्या करें, समझ्या करें, फिर किमे बोल्या करें। जब कोई बालक ब्याह राख्या है, उसका दूसरा ब्याह थोड़ा है उसका। अपने हिंदू धर्म में ये सिस्टम कोनी। सोच। इब एक बात बताओ, रुको, मेरी बात सुनो बाबू आप। इब घर में एक सब्जी बन रही है कि दूसरी बन गई, दूसरी खावां नहीं के आपां? खावांगे ना, दोनों खानी पड़ेंगी। बेटा, सब्जी अलग बात हो है और ये जिंदगी का सवाल हो है। सोच के आप न्यू बताओ, घर बताओ, कोनी बतांदे? घर मैं कोनी बताऊं तन्ने। और दूसरी बात, मैं तन्ने सलाह दूंगा, तू कौन सा गाम की है, कड़े की, पहले न्यू बता तू मन्ने। पहले आप घर बता दो, फिर मैं बता दूंगी। मेरी बात सुन बेटा, मैं तो तन्ने यही सलाह दूंगा, तू तेरे घर उल्टी चली जा। इबे तेरी उम्र नहीं है ब्याह करने की, पढ़ाई लिखाई कर और अपने तेरे घर के जो है ना, तेरे माँ बाप सैं ना, बढ़िया छोरा देख के ना और तेरा सुथरा जोड़ा ब्याह कर देंगे। और किसी की जिंदगी खराब हो जाएगी अगर तू कदम उठाओगी तो। सोच के देख, उसके बहू आ रही है और तू उनका घर आ जाएगी, वो बहू के सोचेगी? न्यू बताओ, आप घर बताओ, कोनी बतांदे? कोनी बताओ ना आप? मतलब मैं आप पता कर लूंगी मैं। मेरी बात सुनो, नहीं बात जा करते। मैं के कहूँ, तू मन्ने बाबू माने है ना, तो बाबू की बालक बात भी मान्या करे, इस बात ने भी समझ्या करे। पागल नहीं होया करते। एक बात बता, वो पहले ब्याह राख्या हो और तू उसके गेल ब्याह कर लेगी, फिर सुखी रहेगी तू? हाँ, मैं तो सुखी हूँ और मन्ने बस वो चाहिए और दुनिया में मन्ने किसी चीज तै कोई मतलब नहीं। तो वो के सोचण लग रहा है, वो कह्या करे ना, इसका तो प्यार का भूत सवार हो रहा है और मेरे ख्याल में तेरी समझाई मानेगी कोनी। चल, कोशिश करके देख। बेटा, मैं जो कहूँ ना, उस बात ने गौर तै सोचण समझण की कोशिश करिए, मैं गलत कोनी कहूँ। बाबू, आपने मेरी सुन ली, मैंने आपकी सुन ली, ठीक सै? इब मन्ने आप न्यू बता दो बस, घर कड़े है? मतलब कहने का यो है कि मन्ने एक जोटा समझाण दे, मेरे वाली बात का कोई असर नहीं। ना। ना। तो बेटा, कहने का मतलब यो है कि मैं तन्ने घर कोनी बताऊँ, चाहे किमे हो जाए। ठीक है, मैं किसी और तै पूछ लूंगी मैं, थम ना बताओ, मैं और किसी तै पूछ लूंगी। बेरा नहीं आजकल के बालकां यो हो के रहा है, न्यू बता दिया के ब्याह राख्या है और फिर खामखा जिद पकड़े खड़ी होगी। और नहीं, छोरी घर ते नहीं पहुंचनी चाहिए। जै या घरां पहुंच गई, वो बहू तो पहले ही नहीं लेके दूंगा। हाँ, केले खाने की करके खुंड बजा के बुला रखा है, थारा बसाण आ रहा हूँ। एक मिनट। मोटे खड़े हो ले। मुरारी, बेटा मैं कहूँ, केले आने के काम करया करो, जूत बजाओ थम आपां में, फिर केले खाने की काम करो। खेत में सीधा बात देख ले। भरना भी कौन जाके काम छोड़ के आया सै। ये है ना। अच्छे काम करो, खोआ वाली बर्फी लेके आऊंगा। हाँ। ऊँट जितने न्यू ही हो रहे हैं, बाकी अकल कोन्या इन्हें, ना तो इसने ना उसने, दोनों एक से हो रहे, बराबर ही है। खड़े हो ले, भी सुनन लाग रहा। जाऊं तो। मौसा, बात न्यू सै, बालक बुद्धि दोनों में पे। कोई बात ज्ञान कोनी किस बात का के हो न्यू चले जाएगा, बड्डे स्याणे क्या खातर हो हैं, आपे आप सुलझा लेंगे। और रही तू तेरे तो भी किमे रोटी पानी का जुगाड़ करवा दे, छोरे नै भूख लाग रही होगी। ना मौसा, रोटी पानी तो खा के आ रहा हूँ ना, फिर भी आधे भूख तो लाग गई सै। चाय बनाओ सै, लियाओ सै, बना दूंगी मैं, ना चिंता करो तुम। मेरी बात सुन, बहू तो चाय बना देगी, और तू सब्जी काट दे। दोनों जने काम करो फटाफट। ठीक सै ले। और खामखा गत ले, हाँ। और सुना बेटा, तेरी खेती बाड़ी किसी सै? खेती बाड़ी सरसम बो राखी है, बढ़िया दिखे। गेहूं पड़े कोनी करी है? ना, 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 इब्बे कोनी इसी खास मार्का नहीं गेहूं। दो दिन धुंध के पड़ी है, सुक्कण का नाम ए कोन्या लेते ने। इब आगे तो आगे जाड्या में या और दुविधा हो जाएगी। बता, बंटा रांधण खातर भी कोन्या मिलदा किमे। आंटी। हाँ बेटा। नमस्ते आंटी। नमस्ते बेटा। आंटी, वो इस गांव में एक पवन नाम के अंकल हैं, जाणो आप उन्हें? पवन? हाँ, वो गंजा सा है, मुच्छा वाला सा, खड़ूस सा। अच्छा। हाँ। जाणू हूँ बेटा, वो मेरे घर आला सै। अच्छा, तो मतलब संजय आपका छोरा है फिर? हाँ। माँ जी, बेटा, नमस्ते। नमस्ते तो चोखी, नू बता, बेटियां ना पाँव नहीं छुया करे। मैं बेटी कोनी, मैं तो आपकी बहू हूँ। बहू सै? बावली हो रही है? ना, मैं पागल तो कोनी। तेरे रंग ढंग ते तो नू लागे सै जिस ढाल तै तू बात करण लाग रही सै। तो मैं तो संजय जाणू ना, संजय ते मिलना था मन्ने। जाणै है, इसका मतलब यो थोड़ी है तू बहू होगी, बहू तो म्हारे घर नै सै। तो मैं दूसरी हूँ ना। हे भगवान, एक के होंदे होंदे दूसरी क्यां तै होगी? तो वो पुराणी है ना, मैं तो नई हूँ। हे भगवान, अरे ये कोई घर का वो सामान थोड़ी है जो पुराणा हो गया तो उसने बेच दिया और दूसरा ले आए। ना कोनी बेरा मम्मी, मैं वो संजय बता, संजय कड़े मिलेगा? कई दिन हो गए, फोन नहीं ठांदा मेरा वो। अच्छा, इब समझ में आई मेरे, तू वाए सै जो मेरी बहू ने मिली थी, फोटो फाटो दिखाई थी तने। मैं? हैं? हाँ। मैं संजय की बहू ते मिली थी? अरे, तने तो इसा बिघन तार राख्या म्हारे घर में, पूछे ही ना। अच्छा, उस दिन मन्ने मिली थी वा, मैं एक बार पहले भी आई थी मम्मी, और फिर वा नाटगी, बोली इस गांव में कोई सै ही कोनी। शुक्र कर उसने तेरे धरे कोन्या दो चार, नाटगी थी। मन्ने एक बात बता, वो अगली घराली सै उसकी, एक लुगाई तै नू कहेगी मैं इससे प्यार करूं सूं, कौन सुन लेगी? तूने मेरे ते बताई ए कोनी मैं संजय घराली हूँ। अरे तने इतनी बड़ी बात की, वा क्यां तै बतावेगी? अर मेरी बात सुन, इब तो मन्ने सारी झूठ बोलो, ठीक है, वा मन्ने मिली कोनी, जब मिली होंदी तो मन्ने बता ए दे कि हाँ भाई, मैं हूँ संजय घराली। बात सुनी मेरी, घणी देर होगी मन्ने तेरी बकवास सुणदे नी, जिन पैरां आई है ना, उन्हें पैरां उल्टी हो ले। मम्मी जी, चाहे आपने ना मेरी बात का भला बुरा लागता हो, पर मन्ने सोच ली ना, तो मन्ने संजय चाहिए तो चाहिए, चाहे उस खातर मन्ने किम्मे कीमत देणी पड़े। वो सुन मेरी, एक घंटा हो गया बकवास करदी ने, कोई टीवी फ्रिज सै के जिसकी कीमत लगावेगी तू? मम्मी जी, आप ये नकली पहन रहे हो? चाहे मैं असली पहरूं चाहे नकली, तू एक तो हाथ ना ला, दूर रह के बात कर मेरे ते। हमारा घर में तो ना सब किमे सोन्ना को होया करे, ठीक है? और जै ये चीज सारी सोने की बन जा तो काना के भी, गल के भी, हाथा में भी, यहाँ तक कि बाजूबंद भी, सब कुछ सोने का। सोने का? हाँ। हट, पागल बनावे के? पागल कोन्या, मैं तेरी बात में कोन्या आऊं। कसम ते मम्मी, इतना सब कुछ के ना पूरी उम्र बैठ के खाओगे, किसी के मुंह की तरफ देखने की जरूरत नहीं। हाँ, हाँ, तू तो नू ही पागल बना रही सै मन्ने। के सोचा है, तू मन्ने थोड़ा लालच देगी तो मैं तेरी बात में आ जाऊंगी? ना, ना। आप समझते कोनी, मैं झूठ थोड़ी ना बोलूं, मेरे धोरे बहुत पैसा है। पैसा है? हाँ, और अगर संजय ने आप मेरे धोरे भेज दोगे ना, तो मैं उस खातर कुछ भी देने तैयार हूँ आपने। जितने कहोगे उतने पैसे दूंगी मैं आपने। जितने कहूंगी उतने? जितने कहोगे उतने। सच्ची बता। हजार, लाख नहीं, करोड़ों पे बात है मम्मी, कितने ही करोड़ मांग लो। बात तो ये ठीक कहने लाग रही सै। जे अगर ये पीसा का है, तेरा जी करे उतने मांग ले ना, के बेरा अगर उसमें हाँ भरे है, तो हाँ भर दिए ना टल से। हाँ, अच्छा, मैं जितने कहूंगी उतने ना? हाँ, बिल्कुल। पक्का? बाद में कदे मुकर जे अपनी बात है। पक्का मम्मी, आपकी कसम। हाँ, एक मेरी कसम ना खावे। सुन फिर, ना 1 रुपया कम, ना 1 रुपया ज्यादा, पूरे के पूरे 6 करोड़ लूंगी। बस 6 करोड़? तन्ने 6 करोड़ बस लागे है कि मैं कोनी तेरे खातर? कोई बात कोनी मम्मी, आप है ना चाहे इब्बे ले लो 6 करोड़ तो, ठीक है? अब चाहिए तो अब बताओ, और जे कल चाहिए तो कल बताओ, बस मन्ने आप संजय दे दो, मन्ने और कुछ भी नहीं चाहिए, कुछ भी। बेटा देख, बात नू सै ना, इब की तो मन्ने घरां जाके बात भी तो करनी पड़ेगी ना। तू नू कर, वो काल आ जाइए। अर देखिए, इस गली में तो नू न जाके, वो गाड़ी खड़ी है ना, उस तै उरा ना घर सै, वो म्हारा है, पीसे लेके और घर ना आ जाइए। कोई बात कोनी मम्मी, अब मैं ना कल आ जाऊंगी, ठीक है? अब पूरे पैसे ले आऊंगी, बस आप ना मन्ने संजय दे दियो, ठीक है? तू चिंता ना करे, मुकर ना जाइए, जितने मैंने बताए हैं उससे कम नहीं होना चाहिए। एक भी कम नहीं, फालतू हो सका लेकिन कम नहीं होंगे, पूरे 6 करोड़। ठीक सै तो जा, तेरा काम हो जाएगा। ठीक है। ले संतोष, तेरा तो लॉटरी सी लाग जाएगी, 6 करोड़ थोड़े ना होते। अर फिर भी या तो नू कांस करदी रह है। देख ले कितने प्यार तै बात करे थी, कितनी इज्जत तै बतलावे थी। एक वा घर न सकल मुई, सारी हाण कांस राखी जाए, उसते भी पेंडा छूट जाएगा। अर लक्ष्मी भी आओगी अर बहू की जगह बहू आ जाएगी। मन्ने के करना है, चाल उनते बात करूंगी, उनने और मना ल्यूं, फेर ही बात बैठेगी सारी। यो मिस्त्री बेरा नी के करके छोड़ा, गेरा है ढूंढने। मिस्त्री आली तो छोड़ो। हाँ। इतनी बड़ी बात ले आई हूँ थारे खातर, सुनोगे ना, पैरां तले जमीन खिसक जाएगी। ओ तेरा भला जी, इब के ल्याई तू, कदे किमे करै, कदे किमे करै, बता। नू लगा ल्यो, अपणा गरीबी के दिन गए, अर इस ढूंढड़े में रहणा भी कोन्या पड़ै इब। के बात है, किते छान छुन घालण की सोच राखी है? क्यों छान घालांगे? और? चार मंजिली कोठी काढांगे, कोठी। मैं बताऊं, आसमान तै धरती पै आ ज्या। के बात है, कोए खजाना हाथ लाग गया के? नू लगा ले, खजाना ही हाथ लाग गया। क्या खजाना हाथ लाग गया? बहू कित सै? है? बहू कित सै? बहू घरां होगी और बहू आड़ै गाल में खड़ी है। भीतर है ना। अरे तो मैं नू कहूँ सूं, कदे सुण ना ले। बहू सुण ना ले। हाँ। कोठी के सपने ले है। वो बात सुनो मेरी। हाँ। वा छोरी कौन थी जिसके बारे में इसने जिक्रा करया था? अरे जो संजय खातर कहवै थी। अरे वाहे सोचूं हूँ मैं, हाँ फिर आगे बोल। वा मिली थी। तन्ने मिल गई वा? इसका मतलब तमने फेट ली वा पहला? मन्ने तो फेट ली। अच्छा, फिर तमने बताई कोन्या? के बताऊं? इस ढाल की बात बताया करें हैं के? छोड़ इन बात ने, मैं नू कहूँ थी, तमने बेरा है, के बोली वा? पहले तो मन्ने उसने बात करी ना, मन्ने छो आया, पर जब उसने लास्ट में एक बात कही ना, मेरे तो कानां के कीड़े से झड़ गए। कानां के कीड़े झड़ गए? के कह दिया इसा? गाल गुल देगी तने? हम्बे, मन्ने ही सुणा दी उसते गाल, मेरे ते क्यां ते देगी? वा तो इतनी इज्जत ते बात करे थी, या आ री भुआसा घर ने, कदे प्यार ते बोली भी कोन्या कि मैं बात कहंदे खान ने पड़े है। अरे एक वा देख ले, पराई जाई, बेगानी, जाणदी भी कोन्या, पैरां का तो हाथ लाया दाऊं, इतनी मीठी मीठी बात करे थी। फिर पिघल गई? वो नू कहूँ थी, उसने नू कही है, मेरा ने संजय गेल ब्याह करवा द्यो, तम कहोगे वो किमे देण ने तैयार सूं। अर फिर नू मन्ने भी कह दी, मखा जो कहूंगी वो ही ना। नू बोली, हाँ। तो नू बोली, मन्ने कह दी उसते, मन्ने चाहिए 6 करोड़। उसने हाँ भर दी। तो पागल बात तो नहीं रही है? अरे तेरे दिमाग में क्यों भूसा तो नहीं भरया है? घरां बहू आ रही और तू दूसरी बहू के सपने देखण लाग रही। 6 करोड़ के, चोखो 10 करोड़ देंदा हो जब भी मैं इस बात ने मानूं कोनी। रहण दो तम, घरां लक्ष्मी चाल के आण लाग रही है और ये ठोकर मारे है, किसा माणस है? मैं बताऊं, वा ब्याह के उरै आ जाएगी तो खड़्या लक्ष्मण कूदा घर के में। कूदेगा तो कूदेगा, ये नू तो नू कहे थी, मन्ने इसका गेली रहणा ही कोन्या, रहणा ही कोन्या, चली जाएगी। देख, लक्ष्मी की जगह लक्ष्मी आण लाग रही घरां, अर बहू की जगह बहू आण लाग रही, और अपन चाहिए के? मन्ने घर में चाहिए सुख शांति, और सुख शांति मेरे घरां सै। या भुआसा चली जाएगी ना, तो सुख शांति, सुख शांति है, कोई कांस कोन्या। देख्या कोनी, कुत्ता बिल्ली की ढाल लड़ै सैं दोनों। एक बात बता, जै कोई 10 करोड़ देणिया आवै और कोई न्यू कह दे, इसने घाल दे मेरे गेल, मन्ने, तो भेज देगी? बावळे हो रहे सो, थाने क्यां तै घाल दूंगी, अपने की लड़ाई हुआ है। तो वा भी तो धणी बीर सै, वा अपणा धणी ने क्यूकर बेच देगी? धणी बीर की बात नू सै कि सारी उम्र खातर घालणा सै वो। संजय ने समझा देंगे सारी बात, चल्या जाएगा, 5-6 दिन उल्टा आ लेगा। संजय का तो ब्याह करे और संजय ने बाहर ने भेजण लाग रही, दिमाग तो बहुत बढ़िया ले रही है। वकील क्यों ना होई तू पिछले जन्म में? बात सुण मेरी, चाहे मान चाहे ना मान, मन्ने उसते सारी बात कह दी। अर काल वा आवेगी पीसे लेके, पूरे 6 करोड़, थोड़े ना होते, के मेरा मुंह कानी देखण लाग रहा है। मन्ने बेरा पट गया। के? इस 6 करोड़ का चक्कर में इस घेर ने तेरह तीन कराई तू। मैं कोन्या करदी, मेरे तो दिमाग में बस एक ए नाम घूमे सै, मीनाक्षी, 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 6 करोड़ की लॉटरी। ऐसे ऐसे। वा सारा कुणबा ने आंगली पे नचावेगी, देख ले, नाचण का ब्योंत सै तेरा। जा ने, मन्ने कोन्या लागता वा उंगली पे नचावेगी, अर जो होगी देखी जाएगी। 6 करोड़ का आगे सारा किमे सहन कर लूंगी, ठीक है? देखी के जागी? मन्ने तो शीशा मुंह दिखा रहा, न्यू दिखण लाग रहा है। देख ली ना तमने। तेरे भी रंग बदल गए। बदल गए ना तो बदल गए, पीसां का किसके रंग कोन्या बदलदे, मेरे बदल गए तो क्यों बड़ी बात होगी। अच्छा। एक तैयार हो जा, 6 करोड़ का मालिक हो जाएगा। मेरा खो बात हमारा। मेरी बात सुन ले, खुशी इतनी थी ना, तन्ने खुशी में है ना, अड़े इसका मैं होसण दूंगा गेर के ना। बस। आज जो यो करण ला रही है ना, गलत करे है, इब भी कहूँ और फेर भी कहूँगा, आगे तन्ने मेरी माननी सै कोनी, मन्ने बेरा पट गया। कोई नादान ही होगा जो लक्ष्मी आईडी घर ने ठोकर मारे, मैं तो ऐसा काम करूँ कोन्या। या तो देखिए नू बिस्तर पे बिछा के उन्हें रुपया पैसा होगा। वाह रे वाह, तेरे भी मेले लागेंगे। और पवन इसने के कहा है? देख ले जीजी, वो भी तो मन्ने भतेरी स्याणी लागे। और बता तेरे में के कमी है? इतनी सुथरी री तू, है, इतनी अच्छी तेरी हाइट री, तन्ने तो कोई भी मिल जाएगा। अरे तू उसका के करेगी, नू बता। तन्ने 6 करोड़ रुपये मिलेंगे, आराम तै जिंदगी काटिए। अच्छा ओढ़िए, अच्छा पहरिए, जी करेगा ओड़े घूमिए फिरिए, मौज लिए जिंदगी के। म्हारा घर किसने बताया तेरे ती? मन्ने तेरी सास मिली थी, यानी कि मेरी सास है वा, मेरी माँ। उसने म्हारा घर बता दिया? और? अरे तो मेरे जो आदमी है उसकी कीमत देण आई है मन्ने। हाँ। तन्ने इसा क्यूकर लाग्या बेबे, मैं उसकी कीमत ला लूंगी और उस रपिये ले लूंगी? तू नू बता, उसका तू करेगी के? करेगी का आगे के मतलब? साल हो गए उसके लिए ब्याह करे नू, बता पहले। 3। 3 साल हो गए, बहुत रह ली बता। एक साल में 365 दिन हो, 3 साल में देख ले कै दिन हो गए, और के करेगी? एक आदमी गेल जिंदगी ना कट्या करे, लेकिन 6 करोड़ गेल पूरी जिंदगी आराम तै कटेगी, वो भी मौज में। बात तो जीजी तू ठीक कह सै, 6 करोड़ मन्ने तो देखे भी ना किसे को है। ए जीजी, कई बार हो ली है, ठीक सै, उन्ने बुला दे, मैं ले जाऊंगी गेली उसने। ठीक सै जीजी, वो तो तेरी मर्जी है, चाहे सड़ांध में रहिए, चाहे क्यूकरे रहिए, मैं तो मखमल के बिस्तरा पर सोऊंगी। और सुणे सै के? पड़ रही है। आड़ै आ, तेरा गडराना मैं देखूंगी। आड़ै आ एक बै। तू? मैं। जाणै तू इसने? और कति बढ़िया लाल ढब्बण है मेरी। तू न्यू कर, एक बै इसने किमे काम सै, इसकी गेल जा। के काम? करके माने ना तू अपने आले। मैं तेरे ते कही थी ना कि मैं तन्ने हासिल करके रहूंगी, चाहे मन्ने कोई कीमत देणी पड़े। ये तो तेरा परिवार कह है, तेरी खुद की घरआली कह है, तू मेरी गेल चाल। के कह है यार? तन्ने मेरे ते खुद जबान दी थी संजय कि ना, हाँ, अगर मेरा परिवार कहेगा ना, तो मैं तेरी गेल चालण ने तैयार हूँ। ये तेरा परिवार कह है। हाँ, कति सही कह यार। बेच दिया ना तन्ने मैं इसते। बेच कड़े दिया, बावला, मौज तै रहिए अपने घर में, ताड़े इसा ए सौदा। पीसे ना छाती पर धर लिए। लेकर जा। चलो। एक्शन। न्यू कहूँ, 2 दिन हो, छोरा कोनी दीखदा, कड़े जा रहा है, के बताओ भी के? मन्ने के बेरा, बहू ने बेरा होगा। बेटा, कित जा रहा है संजय, बता के गया होगा तन्ने? बहू ने बेरा। तन्ने बेरा माँ? हैं? तन्ने बेरा है? किसी बात करण लाग रही सै? मेरे तो बता के कोनी गया वो, मिल्या ही कोनी मन्ने। बताण की के जरूरत रहगी? जो डील पहले तेरी गेल हुई थी, तन्ने सक्सेस ना करी ना, वा मन्ने कर ली। तन्ने कर ली? के कहे बहू? बहू के कह सै, समझे कोन्या के? मैं के समझूं, मन्ने के डील कर राखी है? अरे वो टींगरी जो नू कहती, मैं संजय के पैसे दे दूंगी, मेरे तो बाद में मिली कोन्या। इस बटेऊनी ने खुद ने ही वो उससे डील डाल करी, वो संजय उसका गेली भेज दिया। तब मेरे तो कहते या बहू बैठी करने, ले देख ले अपनी बहू। रेखा, बेटा तन्ने यो के करया? सही करया बाबू, वो भी 24 घंटे मेरी गेल लड़ी जाया करता, के काम का था वो? बेटा तेरा जीवन साथी था। मन्ने तो किते ना इसे जीवन साथिया की जरूरत। मेरी बात मान लिया रे, तो पीछे तो हजार घर में छोरा भी करना रहा रे, ये बीच ने वो पीसे भी दाब लिए और वो छोरा भी हाथ गया। सास सूत और बहू कसूत, बहुत बढ़िया। दोनों जणी हैं लोभी। तन्ने तो न्यू कोनी सोची मेरा बेटा है। सुन, वो पीसे हैं, उनमें तो थोड़े बहुत मन्ने भी दे दिए। दे दूंगी लाख तो लाख। ये बेटा, 6 करोड़ सै, मन्ने बेरा है सारा, 1 करोड़ दे दिए। के बात सै, के करण लाग रही है तू? ना किमे कोनी, हमारी सासू बहू की बात है। सासू बहू की बात सै? हाँ। मैं छोरे ने ले आऊं जाके ना। हैं, ये भी कोनी आवे छोरा। क्यों? वो फोन कर देंगे, उन्हें मिलण आ जाएगा ना रे। हाँ। कही थी मैंने, महीने में दो चार बे फटा ले जाएगी वा। इब नू बताओ, जे बाहर किते काम करदा होंदा तो नू ही आंदा वो महीने में, 2 महीने में। इब नू लगा लियो किते नौकरी करे है। और 6 करोड़ तो पूरी जिंदगी भी ना कमावे। मतलब कहण का यो है कि तमने जो कुछ करया सोच समझ के करया। हाँ, कति ना बाबू। इसने जो करे वो मन्ने बेरा कोन्या, इबे बेरा लग गया, पूछ ले, मन्ने कोनी बेरा ना। तन्ने सारा बेरा है। और तन्ने इस बहू ते पट्टे पढ़ाए, मेरे जचगी। हाँ, दोगी मैं नू कहण लाग रही हूँ, तमने मेरी मानी कोन्या, मन्ने तो ना तो संजय मिले ना वा छोरी मिली। छोरी तन्ने मिली हो चाहे ना मिली हो, संजय तन्ने मिल्या हो चाहे ना मिल्या हो, तन्ने करया गलत, या बात सोच ली। ठीक सै, तम थारे से बात करो। बेटा, नू कर, चल शॉपिंग करने चालांगे, इस बुड्ढे का तो नू ही रही जाएगी। सही में। और? अच्छा।